एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस शिवी सूरी कोला खबरां सुनो। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च इस ब'रे दे अखीरै च विधानसभा चुनांऽ होने दी बड़ी मती संभावना ऐ। उ'नें आखेआ जे दफा 370 हटाए जाने दे बाद जम्मू कश्मीर पूरी चाल्ली बाकी मुल्खै कन्नै रली गेआ ऐ। जिला कठुआ दे बिलावर इलाके दे बांगा कातली कश इक गड्डी डूंह्गे खड्ड च रुलकियै जाई पेई। त्रै जनें दी मौत, छे होरनें जख्मी, त्रै दी हालात गंभीर दस्से गे न। भद्रवाह च कर्फ्यू जारी, कुसै बी माड़ी घटना दी कोई खबर नेईं, स्थिति शांतिपूर्ण। जम्मू कश्मीर पंजाब दे बाद पैह्ला ऐसा प्रदेश बनी गेआ ऐ जेह्दे कश व्यापक नशा मुक्ति नीति ऐ। सरकार ने आखेआ जे नशे दी कबैतू गी खत्म करने लेई गैं होर निग्गर कीतियां गेइयां न। ते जम्मू कश्मीर च हल्की बरखै दे बाद लू च किश राहत। जम्मू कश्मीर जरनैली शिड़कै पर बड़ी मती पस्सियां पौने करी ट्रैफिक च विघ्न पेआ। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च इस ब'रे दे अखीरै तोड़ी असैंबली दे चुनांऽ करोआए जाने दी बड़ी मती संभावना ऐ। जम्मू च अज्ज महाराजा गुलाब सिंह हुंदे राज्य अभिषेक दी 200मीं ब'रेगंढ आह्ले समारोह दौरान भाशन दिंदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे दफा 370 हटाए जाने दे बाद जम्मू कश्मीर पूरी चाल्ली बाकी दे मुल्खै कन्नै रली गेआ ऐ ते हून एह् इक नमें विकास दा गवाह बना करदा ऐ। रक्षा मंत्री होरें आखेआ जे चुनौतियें दे बावजूद भारत दा लगातार अग्गें बधना पाकिस्तान गी हजम नेईं होआ करदा ते ओह् भारत च ते टकोह्दा करियै जम्मू कश्मीर च लगातार गड़बड़ी पैदा करने दी माड़ी हरकतां करा करदा ऐ। उनें आखेआ जे दफा 370 हटाए जाने दे बाद तकरीबन 170 केंद्री कानून जम्मू कश्मीर च लागू होई गेदे न ते जम्मू कश्मीर दे लोकें गी सुशासन दे लाह् बी हासल होआ करदे न। उनें आखेआ जे सरकार पासेआ पच्छमी पाकिस्तान थमां आए दे रिफ्यूजियें, कश्मीरी पंडित विस्थापितें ते होरनें बक्खी लोड़चदा ध्यान दित्ता गेआ ऐ। राजनाथ होरें जोर देइयै आखेआ जे सरकार कुसै बी समुदाय दा पलायन नेईं होन देग ते कुसै बी समुदाय कन्नै कोई फर्कोफर्की बी नेईं कीती जाग। उनें इब्बी आखेआ जे न्यू इंडिया च जम्मू कश्मीर ते लद्दाख केंद्र शासित प्रदेशें दी बड़ी महत्वपूर्ण भूमिका होग। केंद्र सरकार नै अग्निपथ भर्थी योजना लेई उम्र दी बद्धोबद्ध हद्द गी 21 ब'रें थमां बधाइयै 23 ब'रे करी दित्ता ऐ। रक्षा मंत्रालय मुजब उम्र दी बद्धोबद्ध हद्द च एह् छूट छड़ी इक्कै बारी, यानी सिर्फ 2022 ब'रे दी प्रस्तावित भर्थी आस्तै गै दित्ती जाग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे अग्निपथ योजना नौजवानें आस्तै इक सनैहरी मौका ऐ, जेह्दे तैह्त ओह् सुरक्षा बलें दा हिस्सा बनियै देसै दी सेवा करी सकदे न। उनें इब्बी आखेआ जे फौज च भर्थी सरबंधी प्रक्रिया किश दिनें दे अंदर शुरू होन जा करदी ऐ। सेना प्रमुख जनरल मनोज पांडे होरें नौजवानें गी अपील कीती ऐ जे ओह् इस अग्निवीरें दे तौर उप्पर भारती सेना दा हिस्सा बनने लेई इस मौके दा पूरा पूरा फायदा ठुआन। आकाशवाणी समाचार जम्मू नै किश मकामी नौजवानें कन्नै इस सरबंधै च गल्लबात कीती, जिनें अग्निपथ योजना गी लेइयै अपना जोश इस चाल्ली बयां कीता। ऑफिसर सचिन चाणक, सरोल बाग का रहने वाला हूँ। मैं तो बहुत खुश हूँ इस स्कीम को लेके, क्योंकि हमें छोटी एज में ही अग्निवीर बनने का मौका मिला है। देखा जाए तो इसके बहुत सारे फायदे हैं, जैसे कि अगर मैं 18 साल का हूँ तो 22 साल में रिटायर होके आ जाऊँगा, तो हमें बहुत सारा फायदा। हम इससे 4 साल की नौकरी करने के बाद हमें 12 लाख तक इसका मिलेगा, उससे हम आगे बिजनेस भी स्टार्ट कर सकते हैं। तो मैं तो बहुत धन्यवाद करना चाहूँगा सरकार का, जो इतना बड़ा फैसला लिया हमारे लिए। जय हिंद, मैं sergeant Ronika Rajput, 2nd J&K independent company NCC GDC Bhaderwah से। हम बहुत खुश हैं जो मोदी जी ने जो ये अग्निपथ स्कीम निकाली है, इसमें 17.5 से लेकर 23 साल के बच्चों को ले रहे हैं वो। और पहले से ही एनसीसी ज्वाइन कर रखा था, ड्रीम था इंडियन आर्मी ज्वाइन करने का, और ये बहुत अच्छा मौका मिल रहा है हमें अपने सपने पूरे करने का। और बहुत खुशी हो रही है कि उन्होंने हमें इतनी छोटी एज में इतना आगे बढ़ाने का सोचा है। 4 साल के बीच अगर हमारी परफॉर्मेंस अच्छी रही तो हमें परमानेंट जॉब भी मिल सकती है। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी नै दोश लाया ऐ जे केंद्र सरकार थेहारबंद बलें लेई नमीं भर्थी नीति दा ऐलान करियै देसै दे युवाएं अंदर अग्ग भड़काने दा कम्म कीता ऐ। अज्ज जम्मू च इक संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी दे प्रवक्ता रविंदर शर्मा होरें नौजवानें दिएं आसें मेदें मुजब इस योजना पर परतियै विचार करने दी मंग कीती ऐ। कठुआ जिले च अज्ज इक टाटा सूमो दे सिड़कै परा रुलकियै इक डूंह्गी खड्ड च जाई डिग्गने करी त्रै जने मारे गे ते छे होर दूए जने जख्मी होई गे। एह् हादसा बिलावर इलाके दे बांग कातली उप्पर उसलै पेश आया जिसलै गड्डी दा ड्राइवर गड्डी पर नियंत्रण मुहाई बैठा ते गड्डी डूंह्गी खड्डै च जाई पेई। बचाऽ लेई तुरत कार्रवाई कीती गेई ते मौके परा त्रै लोथां बरामद कीतियां गेइयां। जख्मियें चा त्रै जनें दी हालत गंभीर दस्सी जा करदी ऐ। समूलचे मुल्खै च पंजाब राज्य दे बाद जम्मू कश्मीर पैह्ला ऐसा केंद्र शासित प्रदेश बनी गेआ ऐ जेह्दी अपनी इक व्यापक नशा मुक्ति पालिसी ऐ, जेह्दा मकसद समाज थमां नशे दी कबैतू गी भलेआं खत्म करी देना ऐ। जम्मू कश्मीर सरकारा दे इक प्रवक्ता मुजब, सरकार नै गुआंढी मुल्खें च बैठे दे अनासरें पासेआ चलाए जा करदे नार्को आतंकवाद दा मुकाबला करने सरबंधी अपने जतनें गी होर तेज करी दित्ता ऐ। सरकारै नशीले पदार्थें दी खेती आह्ले इलाकें दा पता लाने ते निजी ते सरकारी जमीनें उप्पर गैर कानूनी फसलें गी नश्ट करने जनेहियें कार्रवाइयें लेई एंटी नारकोटिक्स टास्क फोर्स दा गठन बी कीते दा ऐ। देसै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 98.65 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दरान मुल्ख भरै थमां कोविड दे 12,847 नमें मामले सामने आए न ते 14 मरीजें दी मौत बी होई ऐ। देसै च चलाए जा करदे कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 195 करोड़ 84 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर संगारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गे अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गे इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया उप्पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। जिला डोडा दे भद्रवाह च अज्ज नौमें ध्याड़े बी कर्फ्यू जारी रेहा। अज्ज शुक्रवार दी नमाज दे पैह्ले समूलचे जिले दियें मसीतें बाह्र बाद्धू फौज दी तैनाती कीती गेई। कुसै तरफा कोई माड़ी घटना दी खबर नेईं ऐ। कल कर्फ्यू च 3 घैंटे लेई ढिल्ल दित्ती गेई ही। सूत्रै मुजब कर्फ्यू च होर ढिल्ल देने दा फैसला हालात दिक्खियै लैता जाग। भद्रवाह च कर्फ्यू 9 जून गी फेसबुक उप्पर किश ऐतराजजोग पोस्ट करने ताईं सांप्रदायिक तनाव होई गेआ हा। जम्मू कश्मीर च अज्ज दपैह्री कोई 2:52 मिंटै पर 5.0 रिक्टर पैमाने दे भूंचाल दे झटके मसूस कीते गे। इस भूंचाल दा केंद्र अफगानिस्तान तजाकिस्तान बन्ने कश हा। भूंचाल करी कुसै जान जां माल दे नुकसान दी कोई खबर नेईं ऐ। भारत ने अब्दुल्ला रहमान मक्की गी संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल दियें बंदशें तैह्त आह्नने दे भारत ते अमरीका दे प्रस्ताव गी फिलहाल रोकी देने दे चीन दे फैसले गी मंदे भागें आह्ला करार दित्ता ऐ। अब्दुल रहमान मक्की भारत च ते टकोह्दा करियै जम्मू कश्मीर च हिंसा फैलाने लेई नौजवानें गी कट्टरवाद दी बत्तै पर पाने ते आतंकवादी गतिविधियें लेई रपेआ पैहा जुटाने सरबंधी मामले च मुलव्वस ऐ। सरकारी सूत्रै मुजब, चीन पासेआ बदनाम आतंकवादियें गी इस चाल्ली कन्नै बंदिशें थमां सुरक्षित करने कन्नै ना छड़ी चीन दी विश्वसनीयता पर सोआल खड़ा हुंदा ऐ, सगुआं एह्दे कन्नै ओह्दे उप्पर बी आतंकवाद दा खतरा होर बधी जंदा ऐ। जीएसटी काउंसल दी 47मीं बैठक इस म्हीने दी 28 ते 29 तरीकै गी श्रीनगर च लोआई जाग। एह्दे शा पैह्ले नमीं दिल्ली च लोआई गेदी जीएसटी काउंसल दी अखीरी मीटिंग च कपड़े दियें टैक्स सरबंधी दरें च बदलाव करने सरबंधी फैसले गी अगड़ा पाने दी सफारश कीती गेई ही। जीएसटी काउंसल ने कपड़े पर जीएसटी दी दर गी 5 फीसद पर गै बरकरार रक्खने दा फैसला लैता हा। जम्मू कश्मीर च अज्ज गासै च बद्दल घनोए दे रेह् ते समूलचे जम्मू कश्मीर च तापमान च बी कमी दिक्खने गी लब्भी ते गर्मी शा किश राहत थ्होई ऐ। जंदी संझा हल्की बरखा बी होई ही। मौसम विभाग ने अगले 24 घैंटें च अद्धे दुब्बे दे बद्दल, हल्की बरखा ते गरज चमक दी पेशनगोई कीती ऐ। जम्मू कश्मीर राश्ट्री जरनैली शिड़कै अज्ज मती पस्सियां पौने करी बंद होई गेई, जिस करी हजारां बद्धी गड्डियां खड़ोती दी रेहियां। रोपड़ी च जरनैली शिड़कै पर कोई बडलै 11 बजे चार लेन परियोजना दे चला'रदे कम्मै दरान पस्सियां पेइयां। शिड़कें गी साफ करने दा अभियान मुतलका एजेंसी पासेआ ट्रैफिक गी सुचारू करने लेई चलाया जा'रदा ऐ। क्रिकेट च राजकोट च सौराष्ट्र क्रिकेट एसोसिएशन स्टेडियम च चला'रदे टी20 दे पंज मैचें दी श्रृंखला च अज्ज भारत दा मकाबला दक्खन अफ्रीका कन्नै चौथे टी20 मैच च होग। मैच संझा 7 बजे शुरू होग। भारत लेई अज्ज इस मैच च जित्त दर्ज करना लाजमी होग, की जे दक्खन अफ्रीका पंज मैचें दी श्रृंखला च 2-1 कन्नै अग्गे चला'रदा ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च इस ब'रे दे अखीरै च विधानसभा चुनां होने दी बड़ी मती संभावना ऐ। उनें आखेआ जे दफा 370 हटाए जाने दे बाद जम्मू कश्मीर पूरी चाल्ली बाकी मुल्खै कन्नै रली गेआ ऐ। कठुआ जिले दे बिलावर इलाके च इक गड्डी डूंह्गी खड्डै च रुलकियै जाई पेई। हादसे च त्रै जनें दी मौत, छे जने जख्मी, त्रै दी हालत गंभीर दस्सी जा करदी ऐ। भद्रवाह च कर्फ्यू जारी, कुसै माड़ी घटना दी कोई खबर नेईं, हालात रमानदारी आह्ले बने दे न। जम्मू कश्मीर पंजाब दे बाद पैह्ला ऐसा प्रदेश बनी गेआ ऐ जेह्दे कश इक व्यापक नशा मुक्ति नीति ऐ। सरकारै आखेआ जे नशे दी कवैतू गी खत्म करने लेई गैईं होर निग्गर कीतियां गेइयां न। ते जम्मू कश्मीर च हल्की बरखा दे बाद लोकें गी गर्मी ते लू शा किश राहत थ्होई ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै पर बड़ी मती पस्सियां पौने करी ट्रैफिक च विघ्न पेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।